আমার পশ্চিম ওড়িশা মনোজ মিশ্রকে তো আপন মানে জানিথিবে যেটা কি বলিউড রে হলিউড রে ସବୁଠାନେ প্রত্যেক মুভি করিছন তো আপন মানে সমস্তে জানিথিবে যেটা কি মনোজ যেটা কি জিতু তার বুয়া তার মা তার অজা মানে যেটা কি আনিথিলে সেটি লাগ কিছু কাম করে নেই পারে সৎ কথা কইনি কিন্তু জিতু রাও ভাই সৎ কথা কইনি কিন্তু তোমার বুয়া তোমার মা মানে যেটা কি আনিথিলে সেটি লাইক আগে কাম नहीं देबा তুমি নিজে করব তুমি नमस्कार जय माणकेश्वरी जय कोश जय हिंद तो आज गाय चढ़ के हमें रोस्ट करमा जीतू राव जेंटा की पूर्व ओडिशा प्रोजेक्टर की डायरेक्टर जमुई नहीं जाने तो सेता के हमें शंकु सरमन धोइमा जेंटा की हमर पश्चिम ओडिशा मनोज मिश्र के तो अपन माने जानि देबे जेंटा की बॉलीवुड रे हॉलीवुड रे सबुठाने प्रत्येक मूवी करिछन तो अपन माने समस्ते जानिथिबे जेंटा कि मनोज मिश्र के तो मनोज मिश्र जेंटा कि माइंड गेम जेंटा कि मूवी करथिले एक्टर मान के जेंटा कि बाहरु आनिथिले तो जेंटा कि अनुभव के चुनी कर जेंटा कि हमरो बाबूसान के चुनथिले से कथा के नहीं कर जेंटा कि जीतू राव जेंटा कि कमेंट करथिले जे सोशल मीडिया रे जेंटा कि वायरल हेतिला मनोज मिश्र के 3 वर्ष बैन करा वाला केन जगह न भी मूवी करी नहीं पारे तार बुआर जगह जे केन ठान भी मूवी करी नहीं पारे जेंटा कि जीतू तार बुआ तार मां तार ओजा मन जेंटा कि आनी थिले सेति लाग किछि काम करी नहीं पारे सब कथा कहिनी कि जीतू राव भाई सब कथा कहिनी कि तुम बुआ तोर मां मन जेंटा कि आनी थिले सेति लाग आके काम नहीं देबा तुम निजे करबो तुम कोटके माने करो आमे नहीं कले भी चलमु और कले भी चलमु हेंदा किछि नहीं जे घरे बसी कर किछि काम नहीं करबा हेटा नहीं भाबे पश्चिम ओडिशा लोग माने भी बहुत काम टे करी आसन निजर गुरु ठाने भी कला अछि तुम ठाने काम नहीं कले भी निजे यूट्यूब रे वीडियो बनी करी अपलोड करबे देखि थिबो मोर समलपुरी वीडियो माने केते मजा केते मिलियन व्यूज आसी है और केते केते न कमा समझे आ तुम ना मूवी बनी करबी हेते न नहीं कमो थिबो पश्चिम ओडिशा न हेते न कमोछन आ तुम मूवी कथा कहमी तुम मूवी रे केते लाख हे गुटे कुटी 60 लाख भीतर मूवी बनोछ आमन साधारण सॉन्ग टे तार माने गीतटी गायले 40 लाख भी सरसी समझ रहे हो हला म्यूजिक गुटे बनाले आबे तो मूवी भानी जे देखबो एजेंडा की हमरो मनोज मिश्र दादार আর কানা কত এটাকে ব্যান করে দো ব্যান করে দিলে তার মানে কিনো মুভি করে নি পারে না তাহলে তো তুই তো পয়সা দই যাব কেতে কোটি টাকা দিয়ে দেছো কত তোমর আমর ওডিয়া আসনি মানো মনোজ মিশ্র কেতে টাকা কমে দিবা ওতেলে কেতে লাগ দিতো গোটে মুভি কেতে লাগ দিছো মতে কোটি কথা কও অতি এলে 4-5 লাখ দেব যদি বাহারে যদি কাম করবে বলে 40 লক্ষ 50 লক্ষ প্লাস भी আনবে आनबे नहीं तुम्हें माने केन केना मूवी करछ तुम्हें काना हिटा समुद्र थरे को तुम्हें माने के हम पश्चिम ओडिशा लोग तुम्हें कोटकिया माने टिके कथा के बहुत बड़ वर्ष ना तुम्हें बहुत बड़ वर्ष तुमर एंती लोग माने कि हमर बाय लिविंग नहीं बाक नहीं करि पारो हमर बाल भी बांग नहीं कर पारो तमे का करबो रे और तमे माने हमर ठाने हमर जेंटा की पश्चिम ओडिशा न जेते तमर हीरो मान अछि अनुभव तमर जेंटा की बाबूसान जेते भी अछन हमर समलपुरी न जेंटा की एल्बम रे नाची कर नेबे का जेंटा की हीरो हिचन हेटा भूली जोछन जेंटा की जीतू राव आ जेंटा की पेन कर्मी ये कर्मी से कर्मी बे कथा पड़छे और भाई ने गुटे কথা আমি মনে রাখিতব যে জিতু রাव আর मनोज मिश्र केबे भी एका नहीं हुआ क्या बोला तूने केंती पर एका बे को ई जीतू राव तो तार माने विरोध कला जेंटा की मनोज मिश्र के तो मनोज मिश्र दादा केंता करी करी सांग हेबे केंती करी मिसबे तमे गोटे खराब लागबा तमे यार तुम संग झगड़ा हेतिबो सब झगड़ा हेतिबो तो केंती करी मिसबो को
কেবে বি দুজন নিমিশন এতে দূরকে কথাটা করেছে জিতু রাও বলে কিনি কেবে বি নিমিশে আর মনোজ মিশ্র কেবে বি তোমার সাথে মুভি নেই করে তখন নেই কবি চলবায় হেতে মুই গ্যারেন্টি দউছে মনোজ মিশ্র দাদাকে কেতে কেতে দূরিয়ানো ডাকুছন যেটাকি মুভি করবার লাগে তুমি জানিথিব মনোজ মিশ্র মুভি দেখিথিব কেতটা মুভি করিছেন যে হিন্দি তেলুগু বঙালি ସବୁଠାନେ মুভি করিছন তোমার না পকে দ্বারা মুভি ন কাম নেই করে ভাল জায়গা ন কাম করবে তুমি মানে কেতে লোক চিনিছন মনোজ মিশ্র যেতে লোক চিনিছ তোমাকে তার অধা তুমি লোক চিনবা পব্লিক লোক তুমি মানকে আমার উড়িষ্যা ন চিনিছন বাহারে নেই চিনবা মনোজ মিশ্র বাহারকে যাও আন্ধ্রাকে যাও বেঙ্গলোর যাও গুজরাট যাও মনোজ মিশ্র না দেখো চিনি থিবে হেতে তাঙ্কর গুটি কলা আছে পশ্চিম ওড়িশা পিলায় কলরটাই ଗୋଟେ କଥା କହିବି ହେଲା ଆଉ ତମର ନା କଠିଆ ମାନେ କଟିକିଆ ଯେନ୍ଟା କି ଠକିକିଆ ଲୋକଟାନେ ଖାଲି ଠକି ଖାଇବାର ଜାଣିଛ ଦେଇନି ଜାଣ ବହୁତ ଲୋକ ତ ଜିତୁ ରାଉ তুই কাঁ কাম করছো তোর কথা নিয়ে জানে তুই গোটে কিଏ তোর কথা মানবে ব্যান করদিনি ইয়ে করদিনি সেই করদিনি তুই গোটে কিଏ যে তোর কথা মানবে গোটে কথা কহ তুই গোটে কিଏ মনোজ মিশ্র কে যে পচরাব তো কহিদেবি পশ্চিম ওড়িশা ন কি যেটা বাহারে বি পচরাব মনোজ মিশ্র কিଏ তু জানি যাবু যে কিଏ তোর বুয়া না তার বুয়া মনোজ মিশ্র ହେଲା তো আইলে মানে ভিডিও যদি পছন্দ লাগলা বলে তো লাইক করবে সবসক্রাইব করবে আর কমেন্ট করবে আর ভিডিওটা শেয়ার করো নমস্কার।